संगवारी हो, का आप मन ला पता हे छत्तीसगढ़ म एक दिन म कतका कन के मांस खाए जाथे? का आप मन ला पता हे कि छत्तीसगढ़ म के परसेंट शाकाहारी हे अउ के परसेंट मांसाहारी हे? का आप मन ला पता हे कि छत्तीसगढ़ ह भारत म पूरा मांसाहारी के क्षेत्र म कतका नंबर म आथे? नहीं पता। चलो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, वीडियो म पूरा देखिहा, जेकर से आप मन ला जानकारी मिल सके। और कोशिश करहू कि सब्सक्राइब करे के, लाइक करके, कमेंट करके और फॉलो करे के, काबर कि आप मन के सपोर्ट के हमला बहुत जरूरी हवय, तेकर वजह से। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, छत्तीसगढ़ म अगर बात करी मांसाहारी के, त मांसाहारी के क्षेत्र म भाई एक दिन म लगभग 200 से 300 क्विंटल मांस खत्म कर दिए जाथे, यानी कि मांस खा दिए जाथे मुर्गा के। ठीक हे, मुर्गा के मांस जेन हे 200 से 300 क्विंटल जेन मांस खाए जाथे, तेन ह एक दिन के आंकड़ा ए। अउ अगर कोनो तीज तिहार होगे, कोनो छट्ठी छेवारी होगे, त समझ जा, वो 200 से 300 क्विंटल जेन मैं बतावत हव, तेन ह जस्ट दुगना हो जाथे या तिगना हो जाथे। अब सोच सकत हव, अतका ज्यादा छत्तीसगढ़ म मांस खाए जाथे। अब बात करबो संगवारी हो छत्तीसगढ़ के शाकाहारी अउ मांसाहारी के बारे म। लगभग छत्तीसगढ़ म मांसाहारी के जेन परसेंट हे, आबादी हवय, वो ह 81 परसेंट से लेकर के लगभग 87-88 परसेंट तक के मांसाहारी हवय लगभग। ठीक हे, अब बात करबो हमन शाकाहारी के बारे म, त शाकाहारी ह 14 परसेंट से लेकर के लगभग 18-19 परसेंट एमा शाकाहारी हवय। अब सोच सकत हव, इतना ज्यादा मांसाहारी के संख्या ह हवय, आबादी ह हवय। अब बात करबो हमन छत्तीसगढ़ के जेन क्षेत्र यानी कि अंक के बारे म, यानी पूरा भारत म कतका नंबर म आथे मांसाहारी के बारे म छत्तीसगढ़ ह, त ओ ह आथे संगवारी हो 10 नंबर म। पूरा भारत म छत्तीसगढ़ ह मांसाहारी के क्षेत्र म 10 नंबर म आथे। अब सोच सकत ह, 200 से 300 क्विंटल यानी कि 20,000 से लेकर 30,000 लगभग एक दिन म मांस खा दिए जाथे और 10 नंबर म आथे छत्तीसगढ़ ह पूरा भारत म मांसाहारी के क्षेत्र म। और जेन परसेंट आप मन ला बताए हव, तेन परसेंट हवय लगभग। त आप मन ला मैं बताना चाहत हव संगवारी हो, ए क्षेत्र जेन हवय मैं बताए हव, ओमा आप मन के का कहना हे, एला कमेंट म एक बार जरूर लिख के बताहू। और दूसरी बात ये हवय कि आप मन शाकाहारी हो कि मांसाहारी हो, तेनो ला लिखे बर झन भुलाहू, बताए बर झन भुलाहू।